अरे यार, सभी बच्चों को फोन लगाना है, परीक्षा नजदीक है। उठा ना बेटा। सर के फोन आवत हे, काबर हे ते? उठाथों। हेलो। हेलो, हाँ, भुवनेश्वर सिन्हा बोल रहे हो? हाँ, नमस्ते सर। हाँ, नमस्कार बेटा। बेटा, स्कूल चालू हो गया है, 2 अप्रैल से आप लोगों का पेपर चालू है। जी सर। ठीक है। हाँ जी सर। सभी विषय का तैयारी अच्छा करो बेटा। टाइम टेबल मैं आपके मोबाइल में व्हाट्सअप कर दिया हूँ, देख लेना, उसके हिसाब से तैयारी कर लेना। हाँ जी सर। ठीक है बेटा। ठीक है सर, नमस्ते। अरे यार, परीक्षा डेट भी आ गे, अब तैयारी भी नहीं हो मोर अच्छा से। अरे यार, कैसे करबो, पढ़ाई नहीं हो पावत हे। हाँ यार, मोरो वैसने हाल हे। परीक्षा के तारीख तीर आवत हे, अउ मोर तैयारी होय नहीं हे। मोरो वैसने हाल हे। पिछले बार तो कका पास करवा दे रहिस, ए साल का करबो समझ में नहीं आत हे। हाँ यार, सही बात हे, मोला तो कुछ समझ में नहीं आत हे यार भाई। हाँ यार। परीक्षा कैसे देबो? पूरा दिन ऑनलाइन पढ़े हन, अब स्कूल खुलत हे। हाँ यार, मोरो परीक्षा म जाबो त मास्क ला लगाबो कि सैनिटाइजर ला लगाबो? हाँ यार। कि 1 मीटर के दूरी ला देखबो कि समय समय में 20 सेकंड तक हाथ धोना हे, तेला देखबो? अरे यार, कैसे करबो? हमर तो सबो टाइम ह हाथे धोए में निकल जाही, त परीक्षा का में देवाबो? हाँ यार। हे भगवान, वैसने चक्कर चला न गा, जैसे पिछले साल चलाए रहे हस। भगवान, वैसने चमत्कार कर दे, जैसे पिछले बार करे रहे। तुहर सब इच्छा पूरा होही बेटा, अभी तुहर कका जियत हे। ऐसे क्यों भगवान? चल भाई, घर चल के समाचार देखथन। छत्तीसगढ़ के छात्रों को अब जनरल प्रमोशन दिया जाएगा। तो ये बड़ी और अहम खबर आपको बता रहे हैं। 10वीं और 12वीं को छोड़कर सभी कक्षाओं के छात्रों को जनरल प्रमोशन दिया जाएगा। ऑनलाइन माध्यम से 9वीं और 11वीं की परीक्षाएं होने वाली थी, लेकिन अब ये बड़ा फैसला सरकार ने किया है। बढ़ते संक्रमण के मामलों को देखते हुए ये बड़ा फैसला लिया गया है। जनरल प्रमोशन सभी छात्रों को दिया जाएगा। 10वीं और 12वीं को छोड़कर सभी कक्षाओं के छात्रों को अब प्रदेश में जनरल प्रमोशन दिया जाएगा। काकरो बात नहीं कर सके हमन ला फेल, हमर नेता भूपेश बघेल। हमन ला कोई नहीं कर सके फेल, हमन खाबो दबा के मटर भेल। जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर चैनल के वीडियो अच्छा लगथे त हमर चैनल ला लाइक कर दो, सब्सक्राइब कर लो नहीं करे हो त, अउ अइसने वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करके बेल के आइकॉन ला दबा दो, ताकि हमर वीडियो सबसे पहले आप तक पहुंच सके अउ आप देख सको। जय जोहार, जय छत्तीसगढ़।